बने जगह हे यार, इही जगह मोर दुकान ला लगाथों, इही बने जगह हे। बने करे राम मोला अंधरा बनाए, बने करे राम मोला अंधरा बनाए। अरे, हाँ, बोले कामनी। अरे, बजार आहूँ यहाँ शनिचरी बजार। वो कान के यहाँ बाला हा, झुमका या। तोर किन में हो गिर से त रसवाए बर हम सोनार करा। बताते पगली, त पैसा दे देते, त तोर बर लान ले रहिते हूँ। अले अभी रख या, मैं हूँ, बड़ जल्दी में हूँ, अउ सांझ ले होत ले घर लौटना हे। दाई बहिनी हो, 10 रुपया, 5 रुपया अंधरा ला दे दो। चिल्लर नहीं गा बाबा। जो है तो कैसन टाइप के स्कैनर मांगता, भिखारी भीख मांगता आजकल वो। आओ, का करबे? मॉडल जमाना हे त मांगे ला लगथे। तोर आवाज हा चिन्हे चिन्हे असन लगत हे। महू ला तोरो आवाज चिन्हे चिन्हे असन लगत हे या। त थोथना लेती देखा ना, कोना ते देख लेथंव, डर्रात कार हस। का करबे, भिखारी आदमी डर्रा के मांगे ल लगथे ना, तेकर सेती थोथना लुका के मांगत हों या। एक हमर घर वाला असन दिखत हस रे। सिद्धई रोना पर गे, यह का चार चरित्र रे? अरे का करबे, घर ला चलाए बर प्लान के पैसा नहीं पूरत हे, तो हाय पैसा, हाय पैसा कर देथे, तो लेक लेक के पैसा देथे, तो से समय नहीं देखा लगता। दई, हैं, हैं, हमन हा, हमला कहाथे, हम प्लांट में जाके आथन कि हमला पैसा देवत हे, यहाँ को भीख ला मांगत हे। हाँ, तो वहाँ पैसा नहीं पूरे ना, कम पेमेंट हे ता। ते चल, ते घर चल ले ले, तो सबको चरित्र ला बताऊं। चल, चल, घर चल। तो रख ना, एला तो धरन दे। चल, ते चल, अब गाड़ी कहाँ खड़ा करे हस? हैं? ओ, कर ओतेक महंगा महंगा गाड़ी दे हस, अब गाड़ी में आके यहाँ ते वहाँ भीख मांगे वाला। अब पैसा झोंके बर कैसे करता था? अरे घर चल ले ले। ए, कैसे मनखे हे यार, देख के रेंगता नहीं है यार। ए, कैसे मनखे यार, देख के रेंगता नहीं है यार, तुही मन बताओ, कैसे रेंगा तेला यहाँ? देखा दस, हैं? कैसे मोला कुदेर के रेंग दिस, अउ कहा दे कि देखत नहीं यार। ते ह देख के रेंगत हस, मैं ह देख के रेंगत हस, तो एक्सीडेंट कैसे होगे बता तो? वाह, तिही तो पेल के रेंगत हस मोला। रोड रद्दा म खड़े रबे, त एक्सीडेंट नहीं होही? अरे यार, मोला एला चिन्हे चिन्हे कस लागत हे। महू ला कैसे साले ला देखे देखे, सुने सुने कस लागथे का? ए, एती आ तो। ते हा? हाँ? तोला चिन्हे चिन्हे कस लगथे यार। मोला चिन्हे चिन्हे कस लागत हे। त चिन्ह, हैं? चिन्ह ना का, मोला का? चिन्ह डरे हो। ते हा मोहारी के खाले पारा मिलता का? हाँ, हाँ। हाँ? हाँ, हाँ, हाँ। ओ नाम क्यों रहे तुम्ही रेमटा, हाँ? अरे, घोर बेइज्जती करथस इकर मन के सामने, मोर वाट लगा दे जाते, हाँ। एमे बेइज्जती का बात है यार? अरे यार, नाम लेना तो सीधा ले। हैं? रेमटा टूरा है वो। अरे, ते वो बैला कोचिया के बेटा है का? हाँ, अरे भाई, हाँ, ओकर टूरा हरो। ओकर बेटा है ना? हाँ। अरे, काका! यहाँ का है रे? महू चिन्ह डरे, महू चिन्ह डरे। चिन्ह डरे? हाँ, हाँ। तो ऐसने गोड़ ऊंचा के काका, ए का है रे? ये हमारा स्टाइल है। ए दादा, स्टाइल, आजकल के जमाना के स्टाइल हे। त अइसने स्टाइल होथे रे। हाँ, ये दे, ये दे। खुशी रह, चिरंजी खा, तोर चूरी अमर रहे रे। आई? हाँ। मोर चूरी कइसे अमर रही गा? वो तो टूरी मन ला कथे दादा, टूरी चूरी अमर रह कहिके। ते मोला कथस रे भाई। अरे बुधारू बेटा, हाँ। एती आ। तोर बर लाबो, तेला बहू कहिबे त ओकर चूरी अमर रही नहीं। अच्छा, अइसे बात हे। अच्छा, अच्छा, अच्छा। समझे? ठीक, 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 ठीक। जान रहे ना? हाँ, जान रहे, जान रहे। बहुत पढ़े लिखे होंगे गा। त हाँ। बुधारू बेटा, हाँ। बड़ दिन में हाँ। हमन भेंट होन गा, संघरे हन, संघरे हन। बने काहथस कका, त बड़ दिन में संघरे हन, मंगा डार ना गा। मंगा डार? देखत हस? मंगा डार? काला रे? अरे उही ला मंगा डार ना गा, मजा आ जाही। अरे उही ला मंगा डारो, मजा रे। अरे काला मंगाहूँ बता बे। छोड़ साले, तोर बस के बात नहीं हे, छोड़ ओला। अइसे? हाँ, छोड़, छोड़, छोड़। हाँ। त बुधारू बेटा। हाँ। बुधारू, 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 एकदम बुधारू, बुधारू कथस। मतलब बीके नहीं कहा जा? हाँ? बीके के कर, एकदम शॉर्ट में बीके। ते कहाँ बीके हस त मैं का जानों रे दादा? अरे। त सुन ना। हाँ। हमर उदई ग्राम म, हाँ। हमर रंगलीला के, हाँ। नाचा लगे हे। अच्छा। हव। हव। हव, अब हमन नाचे बर आहन। हाँ? हाँ। अउ देख, ये डहार देख, जगजिग जगजिग। ओ डहार देख, भगबिग भगबिग। एकदम पूरा जगमगात हे। बहुत जगमिग जगमिग करत। मोला ना, उही डहान जगमिग जगमिग जादा करत हे का। कोन डहार रे? उही डहान, उधरे, उधरे, उधरे। अच्छा, वो डहार तो माई लोगन मन सब बइठे हे। उही ती जगमिग जगमिग करत हे का। त बेटा, हमन नाचा करे ला आहन रे, सबो ग्राम के दाई बहिनी, कका, बबा मन सबो झन सकला के आहे रे, हमर नाचा ल देखे बर। अच्छा। हव। सकला हे मतलब कोई बीत गे होही गा? हैं? ओसन बात नहीं हे रे। त बात कइसन हे गा? अरे, हमर रंगलीला के नाचा लगे हे, तेला देखे बर सकला हे गा। अच्छा, अच्छा, नाचा देखे बर आए। त हमला देखे बर आए का गा? अरे, हमी मन ला तो देखे ला आए गा, ओकर मन के मनोरंजन करे बर तो लगाए हे जी हमन ला। त मैं अतना सुंदर दिखथों का? अरे हाँ रे भाई, सुंदर दिखथस। हव। अच्छा, अच्छा। त बुधारू बेटा, हाँ। है ना? हाँ, हाँ, हाँ। ते हा कुछु दाई बहिनी, कका बहिनी, ददा मन ला कुछु सुना डार जी। मैं सुनो, मैं तो भी नानचुक, वाह। गेदा लइका, वाह। हरों जी। अरे, अतना बड़े बाढ़ गे हस, अभी भी लइका हस रे। अभी तोर ले लइका नहीं हों गा? मोर ले तो लइका हे। सियान समरा त ते सुना डार रे भाई। अरे, मुही सुनाहूँ जी। सुना डार ना गा। अरे, हर बार मुहीच ला भी तो सुना दीजिए। ले सुना डार। हाँ, ले त ये डहरा। हाँ। सुनात हों। हाँ। अउ कान ला टेर के मन से सुनबे। कान ला टेर के मन से सुनबे। सुनहूँ जी। हाँ। त भैया। हाँ। अइसन हे, हाँ, हाँ, है ना? हाँ। आहा हा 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 हा। लमाले, लमाले। आहा। सुनेस? सुने, सुने, सुने। हाँ। आँखी के अंधरा इने गिने। कइसे लगत हे? बने सुन, कहाँ हो? अरे कइसे सुनत तो हों ददा, कान ला टेर के सुनत हों। तो बने सुन। आँखी के अंधरा इने गिने। हाँ जी। अउ मन के अंधरा अनेक जी। आई? मन के अंधरा अनेक, मन के कइसे अंधरा होही जी? अरे पहिली तो बोलन तो दे। अच्छा ले बोल ले दादा। मन के अंधरा अनेक जी। हाँ जी। सत मारग मा रेंग के संगी, अउ कर ले करम तैं नेक जी। अरे कति जाथस रे, ए डहर, ए डहर, का होगे? अरे, तिही त केहेस, हाँ। कर ले धरम के काम जी। हाँ। तब मैं न उही ढंग अपन बर खोज लेतेंव कहत रहेंव। हाँ। इही कर न भौंरा दूं कहत रहेंव गा। अइसे का? हाँ, हाँ, करम जो धरम के काम हे, हाँ। उही ला कर लेतेंव, अइसे कहिके विचार बनात रहेंव। अरे, उहू धरम के काम हे जी। हाँ। है ना? खवाबे, पियाबे, बर बिहाव करबे, उहू धरम के काम हे। अच्छा। हाँ, धरम के काम के मतलब ये हे, अपन दाई ददा के सेवा करना। अच्छा। है नी? हाँ। हैं? अपन परिवार में मिलजुल के रहना। अइसे? हाँ, अउ कोई गिरे हपटे तेला संभालना। अच्छा, अच्छा, अच्छा। इही धरम के काम हे गा बाबू। अच्छा, मैं हा अइसे ए ढंग सोच परे रहेंव, ते ए ढंग अरथात रहे भैया। हाँ, ते हा ना हमेशा उल्टे सोचथस गा। अच्छा, अच्छा। हाँ। ले भाई, मैं सत्य के मार्ग में रहूं। हाँ। अउ बने बने करम ला करहूं। हाँ, ये हमर मानव जीवन के काम हरे हाँ भाई। जी। त ले भाई, ते हा अब कहीं कुछु सुना डर भाई, है नी? त सुनबेच? हव जी, सुनहूं मैं हा। त सुनबेच जी? अरे हव रे भैया, सुनहूं ना गा। त सुनबे? हाँ? कइसे रे? अपन के कका ला बे कथे रे? ओसन नहीं कहंव गा, सुनबे अइसे कहत हंव। अच्छा, सुनबे। हाँ, सुनबे अइसे कहत हंव। तो कान ला टड़ेड़ के सुनबे कहत हंव गा। हव गा, सुनहूं, अउ मैं सुनहूं, सबो झन सुनही रे भाई, सुनाबे तब। अच्छा, ले सुन। हाँ, ले सुना। आगी लगे पहाड़ में, अउ जर गे चंदन रूख जी। अरे आगी लगे पहाड़ में, अउ जर गे चंदन रूख जी। फाफा मिर्गा उड़ चले, अउ चांटी ले बजरा दुख जी। भारी जोर से मार देस गा। हाय, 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 हाय। वाह। पिरा गे। अरे, चांटी ले कोई दुख परथे रे? मैं सुने हंव मनखे ल दुख परथे, त चांटी ले का दुख पर गे रे? त तिहीच जानकार हस। हाँ? अरे, छोटे से छोटे जीव में, हाँ। सब में जीव हे। हाँ। पेड़ में, पक्षी में, चांटी में तको जीव हे गा। हाँ। अब एक बात बता, हाँ। ए ह पहाड़ में, हाँ। आगी लग जही। लग गे, हाँ। उड़इया मन उड़ गे। हाँ। भगइया मन भाग गे। हाँ। अउ चांटी काय करही? हाँ जी। त चांटी ह ओकरे सेती दुख मरत हे, हाँ। कि कोनो मिल जातिस त मोरो नैया ल पार करा देतिस कहिके गा। अरे। अइसे मैं समझाना चाहता था। अइसे का? यस। अरे, बने जानथस गा तहूं। कहाँ सीखे? गुरु उरु धरे हस का? अरे, गुरु नहीं धरे हों गा, गुरु नहीं धरे हों। अपने अपन सीख गे। अच्छा, अच्छा। ले भाई, बने सुग्घर ते हा बोले हस गा। अच्छा। मोर मन ला गदगद कर देस ते। अरे, गदगद होगे, चोला गदगद होगे। अरे, ओ गदगद होगे। तो सुन ना, ले, बला डर। बुला डारों? हाँ। कोन ला बुलाना हे गा? अरे बला ना, ये दे बइठे सबो देखही, बला। अच्छा, बुला लेथों, त ले मैं ही बुला देथों भाई। आ, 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 हैया, आ, आ। ए का रे? हुर, आ, आ, का गाय ल बलाथस, भैंसी ल बलाथस, त हुर हुर कराथस रे? अरे, ओइसे नहीं बला, मैं बलात हूँ, देख। अले, ले भाई, तिही बला, मोला बला नहीं आता। ए, आओ। आओ, आओ। पटनिन, हवस का हो? काय कका? अरे, पाँव परत हँव कका। हाँ, खुश रह, खुश रह, खुश रहो। काय सुने हस नहीं भाई, खबर हे, नेवता हे। आई का, अच्छा, तुम्हार घर गुड्डू आने वाला हे। हाँ, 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 भगवान की कृपा से बड़ दिन बाद आए हे, है नी? हाँ। झारा झारा नेवता हे भाई, सब्बो झन माई पिला घर भर के आहू, है नी? अउ कहाँ हे वो? सियान हे तुम्हारे यहाँ? वो हाँ, खेत कोती गे हे। हाँ, तो ओला कहि देबे, आही बाबा, है नी? हाँ, हाँ। अउ मैं कहत रहे हूँ, छोटे मोटे सांस्कृतिक कार्यक्रम कर देते, वैसे भी सुने हँव तुमन कुछ पार्टी उर्टी बनाए हस का? हाँ, अभी रंगलीला चालू करे हँव ना। अच्छा, तो मैं चाहत हूँ नोनी कि तुहर एक ठो सांस्कृतिक कार्यक्रम सांझ को हो जातिस, गाँव घर के बात हे, थोड़ा बहुत मनोरंजन हो जाए तो गाँव बने लगही। अच्छा, ठीक सेती। बने कहत हस कका। हाँ, त पैसा कौड़ी कुछ कतना लगही? घर के बात हे कका, का पैसा कौड़ी, चढ़ोतरी में जो आ जाही तो ना आ जाही। ले, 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 हो जी, बढ़िया, बढ़िया सम्मान कर, खुशी मना दन, अउ अब सांझ को सब झन आओ, घर में रांधू झन हे, हाँ। है नी? बिल्कुल, ठीक हे। हाँ, अब पनीर साग खवाबे कका? अरे, छट्ठी म नोनी, बरी मुनगा बरी रांधथे यार, हैं? अब वो ताके पानी पिए बर तो भीगे गेच रहे इसका। हाँ, मोर बर राखबे त मुनगा बरी। हाँ, अच्छा, अच्छा, सब हावे, चल, ठीक हे। हाँ। बोला, उधर नेवता देना हे, हाँ। मैं जात हूँ, ठीक हे? ले, ले। राम राम कका। राम राम, राम राम। अरे, बीजा कोतवाल ला तियारे रहे हँव गा, जा सबो घर, गाँव भर नेवता दे देबे कहिके। अउ अभी तक ले मंझन हो गे, आए त नहीं आए हे। बड़ा समस्या आजकल के ना, कोतवाल मन भट्टी डहर तो नहीं रेंग दिस होही। अरे, कका, आ गे हँव। अरे, तुही तोरे बात ला करत रहे हँव। त सबो घर गेस नहीं? हाँ, सबो घर गे हँव। अब वो साहू पारा गे रहे? साहू पारा गे रहे हँव, पटेल पारा गे रहे हँव। हाँ। अउ सब घर, एक एक घर में जा जा के नेवता दे हँव गा। ले, बने बने करेस, है ना? हाँ, हाँ, अउ, हाँ। अउ तहूँ मन माई पिला, सबो झन आ जाहू, खा लू, हाँ। सब व्यवस्था करना हे भाई। हाँ, हाँ, गाँव भर के सबो झन ला, हाँ। अउ दू चार घर जाके ना, हाँ। तियार देबे। हाँ, का। जे छूटे होही नहीं, हाँ। सबो देख के ओरिया से, हाँ। सब व्यवस्था रखे हँव, हाँ। ठीक हे? ठीक हे। अउ सांझ कुन वो प्रोग्राम वाले ल बोल दे हँव, हाँ, हाँ, है ना? हाँ। अब व्यवस्था में संभाले बर तोला रहना हे भाई। हाँ, हाँ। अब खा पी के तू मत करबे रे, हाँ, हैं? हाँ। चल जा बाबू, हैं? ठीक हे, ठीक हे, ठीक हे, हाँ। ले जा, जा, जा। हाँ। सबो झन ला राम राम, जय जोहार संगवारी हो। लखन सिया रामचंद्र की जय। संगवारी हो, ये उतई के धरती में गांव में आज सुग्घर हमर गांव के लइका मन हा रामलीला खेलत जात हे। अउ अबे बढ़िया हंसी मजाक से राम रावण युद्ध आप मन ला दिखाए जाही। त अब पूरा कलाकार मन तैयार हो गए हे। अब सुग्घर पानी बैठे रहू अपन अपन जगह में। अब बस थोड़की देर में ना ये कलाकार मन हा अपन रामलीला ला शुरू कर दिही। त बोलो जोर से लखन सिया रामचंद्र की। कका, कका, कका। का हो गे रे? रावण ह रिसा गे हे, अउ मुंह ल ओथरा दे। ओथराए घलो हे रे? हाँ। रिसाए घलो हे रे? हाँ। अरे, त काबर रिसा गे रे? नहीं जावंव गा। ओहो, ठउका बेरा म ना, एक सुकालू, जा, वो लेके आना रे, जा। हाँ, तब तीरथ लाओ सब लोग। चल। अब तुम शांति पर बैठे रहो, कैसे करबे? गांव घर के लइका हे, थोड़ बहुत तो हो जाथे। ये देख कका। बेटा सुकालू, थोड़किन ऊंचा आना रे बेटा। हाँ, काबर रिसा गे हस रे? गोल्लर कस, कैसन उबरत हस? एती आ तो। बोला, थोड़ा बेटा, लीला पूरा भा देख, कच कच पब्लिक बना दी। अब लीला बढ़िया जमाबो नहीं, अउ रावण के पार्ट ला तिही करत हस। बेटा सुकालू, चल ले, कर ले बेटा, एकदम तैयारी हो गई। अब आए गा। काबर रिसा गे बताबे? अरे, रावण के पर्दा उठने वाला हे, तब कैसे कर सकते हैं? मैं रावण नहीं बनंव, मोर डौकी चिल्लाथे। मर लगे दादा, यहाँ अतका बेर में रावण बने में तोर भाई ह काबर चिल्लाही? मैं नहीं बनंव। अभी वो कैसे करूँ मैं अभी वो सबो झन या तो मेकअप तैयारी हो गई तुम्हारा, वेशभूषा लेटर रहता है। मैं राम बनहूँ। तोरे पाँव परत हंव बेटा, तिही हा पाठ ला निभा ले। ते हा रावण बन जा बेटा, अउ ओला बनन दे रे। वो जर्रा कतर के नहीं माने। अरे, कैसे करथो का? अइसने थोड़ी होही। हम ओकर पाठ ला याद कर रहे हैं। अब कैसे कर बोलत हे? अरे, त येला उतार के ते देख, कुछु नहीं, बता, देख, देख, देख। ये सब बन जाही, मैं बना दूंगा। अरे, ले, ले, ले। एक टाइम कुछु नहीं होय, ते हाँ। अरे, रावण के दू ठन डायलॉग तो, हा, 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 के खांसना है, बोलना है, हो जाही। ले, ले। बन जाही, बोले, हाँ, एकदम राम बरोबर दिखत हे, है नहीं? देख, देख। जब तो ए, बोचकत हे। अरे नहीं बोचके रे, ते बरोबर रहिबे। हनुमान, एला बने कर। बांध दे, बांध दे। और रुक ना। राम बनबे बेटा सुकालू, राम, राम, रावण नहीं रे। ये तीर लगे, तीर लगे ना। बोलो, अभी शुरू होने वाला लीला, बोलो लखन सिया रामचंद्र की। हाँ, बने, ये दे। अब तो तोर ये दे, तीर ल धर, धनुष ल धर, ये दे दे। अरे। आज अब बढ़िया करहूँ, अब पर्दा ते बड़े तीर में है ना, अउ अब जयकारा बरोबर लगात रहिबे, है नहीं? हाँ। भगवान के। बोलो लखन सिया रामचंद्र की। अब ये दरी न बने बने खेलहू, है नहीं? अब वो तुमन बिल्कुल अब रामलीला हमर शुरू हो गए है। अब लीला ला बढ़िया अपन अपन पाठ ला बढ़िया सुग्घर ले बोलहू, ठीक है? ए ओके। बार एको कना गलती नहीं मत करो। नहीं, यार, नहीं। भैया, अच्छा फंसे नहीं। हाँ, हाँ, बढ़िया खेलहू। हाँ, ठीक है? हाँ, चल, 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 ले, ले शुरू कर। हाँ, अब खुश हस नहीं? हाँ, ले, खेल, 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 चलो, चलो, बोलो लखन सिया रामचंद्र की। जय श्री राम। मैं लंकापति राजा रावण, तू वनवासी राम, ये सुतई में तोर का काम? अरे सुकालू, कतेक देर ले हाँसबे? हाँसते रहू ते अपन अपन पाठ ला करहू जी। अब तेहू गिजिर गिजिर करत हे, अब गिजिर गिजिर करत हे। अरे भाई, बे का बने हो? ते ह त रावण बने हस, ए ह राम बने हे। त रावण के पाठ ला ओ बोलही, त मैं काला बोलहूँ जी? वाह रे सुकालू बेटा, नींद पार देस रे। ते ह राम, राम, भगवान श्री राम बने हस। वो ह रावण बने हे। तोला मारना हे एला। हाँ, हाँ। हैं? हाँ, अब ए दरी गड़बड़ नहीं होना चाहिए। हाँ। देख लेबे। हाँ। अब ले, ले, जब मान जा बाबू। ए, हमेशा गड़बड़ कर देथे गा। अरे ले, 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 अब वो तो अपन पाठ ला बोलही, तो ओकर पाठ ला बोलबे, है नहीं? जय श्री राम। अरे, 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 भाई रे। जाबो मड़ई रे। खाबो मिठाई रे। अरे, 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 भाई रे! अरे, सबके लौठी रिंगी चिंगी। मोर रिंगी, मोर लौठी सार रे। अरे, ए, ये का करे हो तुमन, हाँ? ए, दोहा पारी त मैं कैसे पीछू रहूं का? अरे यार, का तुमन देवारी पार में हुआ, वो राउत नाचा, रा, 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 करत हो। लीला खेलना है बेटा, सुकालू लीला, पाँव परत हो रे, पाँव परत हो, लीला खेलना है बेटा। बने पारे, अरे आज दशहरा के दिन हे, रावण ला, ते हाँ, रावण ला मारबे, त दशहरा मनाबो नहीं। हाँ। हाँ, त ओला मारना है, ओकर, हाँ। तीर ला ओकर बॉडी में मारना है, हाँ, हाँ, है नहीं? हाँ। अउ दोहा नहीं पारना है। सुग्घर के देख, बढ़िया बाजा वाजा बढ़िया बैठे। हाँ, हाँ। हमर भैया ह पूरा एक नंबर बाजा बजात हे। अब लीला खेल बेटा सुकालू, अब, हाँ। ते हाँ, ये तीर ल लेके ओकर बॉडी में मारबे। बॉडी में घुसार। हाँ, बॉडी में मारबे। हाँ, ठीक है, हाँ, ले, अब बने करूँ, हैं? चलो, चलो। हाँ, है ना? हाँ। अरे, गलती नहीं होना चाहिए, है नहीं? हाँ, बने ला संभाल के बने करना भाई। ए, हालता है। अरे नहीं हालेगा, चलो ठीक है, अपन अपन पार्ट में बोलवा करो और लीला खेलो, लीला, ठीक है? हाँ। बोला लखन सिया रामचंद्र की। बांके। अरे तीर ला ओला टिपबे। अरे बोटी लेके टेका तो तब नहीं मार सकत हे। ओहो, देख सुकालू बेटा, ये तीर ल ना एकर बोटी में। ये रावण हे, भुला गेस का? ते राम हस। हाँ। ये तो जर्रा बानी खसते हे। एकर बोटी मारबे ते खतम होही, तभे तो हम दसेला मनाबो या। हाँ। हैं? चल, ठीक है। हाँ। तो अब ये गड़बड़ नहीं होना चाहिए। नहीं, नहीं, नहीं। अब ये पार रावण मरना चाहिए। मर जाही। चलो, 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 ठीक है। ना? हाँ, हाँ, चलो, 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 चलो। श्री रामचंद्र की जय। जय लक्ष्मण श्री रामचंद्र की जय। मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र की जय। आज देखो रावण के सुघर हमर लीला में हमर लइका मन हा ओकर वध ला करिन हे अउ बहुत सुघर देखाइस हे। अपन बड़े प्रेम पूर्वक हमर कार्यक्रम ला देखेव, सबो झन ला जय जोहार, जय श्री राम। जय श्री राम।